अपना गुरु महेश्वर सहित के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। आदि शक्ति माता रानी की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। कार्तिक गणेश भगवान के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। धरती पर बैठी हूँ, मेरा धरती मैया की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। चर्चा में साथ देने वाला साहेब भैया साहेब दीदी की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। जितना तमाम भाई बहनी हैं जिनको चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। सुनू गुरु भाई बहना, एक गांव में एक बुढ़िया मामा हलखिन। बुढ़िया मामा हलखिन तो बुढ़िया मामा बहुत महादेव के बड़ा पुजारी हलखिन, भक्त हलखिन। मामा घर पूजा पाठ कैले छोटी से कभी नहीं कुछ भोजन कर हलखन। बूढ़ी मामा के तीन बेटा हलखन, तीन बेटा हलखन ता बूढ़ी मामा तीनों बेटा के पोस पाल के जवान कैलखन, शादी ब्याह कैलखन। तीनों के शादी जब कर दिलखन, तीनों पुथू बस गेलखन, तीनों पुथू बस गेलखन त बूढ़ी मामा के पति जी गुजर गेलखन, स्वर्ग पहुँच गेलखन। बेचारा गुजर गेलखन त बूढ़ी मामा पूजा पाठ करता ही रहलखन। महादेव में हुनका प्राण बसल हलखन। बूढ़ी मामा के जो दू वचन महादेव के कर ले हलखन ता हुनका संतुष्टि मिला हले कि महादेव के हम बात कर लेनू ना त बहुत अच्छा हमरा मन लगे है। तब गुरु भाई बहना तीनों पुथू बस ही लगलखन। बूढ़ी मामा के तो पति जी गुजरिए गेलखन हन, तैयो मामा पूजा करे बगैर शिव चर्चा में जाए बगैर ना छोड़ा हलखन, कभी नहीं छोड़लखन। हुनका नहीं कुछ लगे कि हम करहूँ ना चर्चा, जरी गीत भजन ना करही, महादेव के दूगो भाषा ना बोलही, बात वचन ना बोलही तो हमरा भोजन ना अच्छा लगहन। इतना कर ले हलखन तो बहुत मामा प्यार से खा हलखन, भोजन कर हलखन। आ तीनों पुतहू हुनकर रहलखन जे सोचलखन कि ई बुढ़िया बहुत शिव चर्चा कैले चला है, खर्चा कैले चले, हमार पति तो कमा कमा के लैती जती पूजे पाठ में कुले खर्चा कर देते। जे पुतहिया के लगन पुतहू के हुनकर बड़ी मन में लगते रहे कि हमारे पति जी कमा के लावा खनी बुढ़िया पूजा पाठ करे वाला इतना सामान किन के ले आवे है, हुमाद कपूर सा लाई ले आवे है, नौवेद ले आवे है, सब कुछ चढ़ावे लगी। हमरा तो बाल बच्चा हो गया तो हमरा बाल बच्चा में खर्चा ना है, हमरा खर्चा है। अब बुढ़िया के बड़की पुतहू माथा हाथ धार लेलखन और अपन पति से कहा खन, ए जी मैया के तोहर हम ना रखबो, तोहर मैया इतना खर्चा करखुन पूजा करे में कि कुछ कहे के नहीं, हमरो बाल बच्चा है ना जी, बाल बच्चा है को ता पढ़ाई लिखाई में सब कुछ खर्चा होते ना। बेटा बात मान लेलखन पुथू के, अपन बात मान के गुरु भाई बहना मंझला भाई से अपन कहलखन कि ए हो हम मैया के ना रखबो, मैया हमरा आगे बाल बच्चा हो गई खर्चा मैया में है जे हम नहीं मैया के रखो। तो मंझला भाईटबा कहलखिन भाई बा कि आई भैया तो हमरो तो बाल बच्चा है ना, तो हमरो तो खर्चा है, हमहू नहीं मैया के रखबे। मंझला भैबा कहलखन छोटका भैबा से, ए हो हम नहीं रखू मैया के, मैया में बड़ी खर्चा है, मैया रोजगार पूजा कैले ना रहा है, सगरो मैया शिव चर्चा में जाए तो खर्चा ना होगा गाड़ी भाड़ा, जे ना हम मैया के रखबू। तो छोटका भाईबा कहा खन कोई मैया के रखबे न करबू तो हम काला रखबे, हमहू नहीं मैया के रखबो। तीनों बेटा तो ना रखे लगल खन गुरु भाई बहना, नहीं रखे लगल खन ता मुखिया सरपंच एलखन, पंचायती केलखन कि माई के तीनों बेटा ना रखा खिन तो कन्ने माई रहथन, आ माई के तो यह भकाई बनल बनावल दूगो रोटी भोजन करे के कि तीन गो पुथू एलखन हा, ता तीनों पुथू सेवा करथिन, भोजन बनैथिन कि बूढ़ी के हकन बुढ़ारी में हाथ जर के भोजन बना के खैला। अब सरपंच मुखिया कह केलखन गुरु भाई बहना कि चार हिस्सा लगा दिलखन, चार हिस्सा लगा दिलखन ता तीनों पुथू के घर बनल बनल कोठा अटारी मिलल, दू महला कोठा हले जे मिलल। अब बूढ़ी मामा के का मिलल एगो झोपड़ी हले, जे झोपड़ी झोपड़िया बूढ़ी मामा के मिल के झोपड़ी में बूढ़ी मामा रहा था। अब बूढ़ी मामा तो सोचलखन कि हमरा के तो बेटा मुखिया जी सरपंच साहेब खेत बांट के दे दिलखन, हम खेती में काम करे है तो हमार कैसे पेट भारत। अब बेचारी घर में झोपड़ी में जब गेल खान बाट चोट के दिलखन जे लेके। तो बूढ़ी मम्मा बेचारी बहुत चिल्ला चिल्ला के रोवे लगलखन, बहुत चिल्ला चिल्ला के रोवे लगलखन गुरु भाई बहना। जब बूढ़ी मम्मा रोवे लगलखन ता एक लड़का अनजान लड़का अइलखन, एक झोला ले ले हाथ में, और लड़का के नाम रहे का कृष्णा, कृष्णा नाम रहे। ता ऊ लड़का बोललखन ए मामा तू काहे लगी रोवा है मामा, तोरा का दिक्कत होल मामा जे तू रोवल करा है। बूढ़ी मामा कहा खन गुरु भाई बहना बउआ हो हम महादेव के पूजा कर रही आय और जे चलते हमार बेटा पुतहू कुल बाट के अलग कर दिल को, कोई नहीं रखलक है। 2 गो रोटी पकावे ला 3 गो पुतहू, जेरा में कोई पुतहू एगो ना हमार रखल को। हम खेती में काम करम ना तो हमार कैसे समय जात, जे कहलखन बूढ़ी मामा हम कैसे खाम कैसे महादेव के पूजा करम। उ कृष्णा नाम के लड़का हलखन गुरु भाई बहना, महादेव हलखन, महादेव अपन उ कृष्णा के रूप में आके बोललखन ए मामा तू मत रोवा मामा, तोहरा के एक झोला हम रोज खाना धार जेबो दोहरिया पर, तू उठा के ले लिया खा लिया, ला मामा एगो झोला तोहरा के दे देहियो, एरा में खाना पीना तोहरा को कोई लगी नहीं रोहिया मामा कि हम 3 गो बेटा पैदा कर दूँ, हाँ हमरा कोई बेटा नहीं रखलक, कुल बेटा पुतहू हमरा के जुदा करके रखलक, जे कहलखन। तब वो बूढ़ी मामा जब वो लड़का चल गल खाना तो झोला खोला खान, गाड़ी छोहड़ा किशमिश काजू अखरोट महादेव के भांग मिश्री गोटा बहुत पूरा सामान एक झोला भरल रहे। वो बूढ़ी बेचारी तो खैलखन पिलखन और रोज दिन उ लेकबा धार जाखन, कृष्णा नाम हलखन जे रोज दिन औसी धार देखन जे बूढ़ी उ बेचारी खाइते खाइते गाड़ी चौड़ा काजू किशमिश खेलखिन ना, बूढ़ी मोटावा गेलखिन। और सिर्फ चर्चा में बूढ़ी मामा चलते रखन, हुनका तो सारा चीज आले है, भोजन बनले है, तब बूढ़ी मामा के का दंड फिकिर है कि हमरा भोजन बनावे के जरूरत है, एक झोला तो रोज चला बहले भोजन। तब गुरु भाई बहना तीनों गोतनी गरुमिट कैलखन की ए जी देवरानिया जेठानिया आजी बुढ़िया मोटाल जाए खा खा के जी। देवरानिया कहा खन जेठानिया के, जेठानिया कहा खन देवरानिया के, तीनों गोतिनिया बुढ़िया तो हमारे मर्दान मन कमा कमा के लावा खन जे चोरा चोरा के बुढ़िया खा खा के मोटा गली, बुढ़िया खेती में काम कराई है ये ना, ये सिर्फ चर्चा में खाली बोलल चला है। अब महादेव के सांझे भी ने दया चर्चा नमन करते रहा, हाथ ऐसे ऐसे जोड़ते रहा सब घंटा नमा शिवाय करते रहा बुढ़िया, सांझे बिहने कर रहा है। तो बुढ़िया के हमरे मर्दानवा वाला कुल्हे ले ले की बुढ़िया कमा न तो खाए कौची से। आ बूढ़ी बेचारी उ तो सिर्फ चर्चा में गेलखन अपन कमारी ढढरी लगा के फूस के झोपड़ी दे दलखन हाल, जेरा में ढढरी लगा दलखन हाल, लगा के उ अपन सिर्फ चर्चा में गांव में चल गलखन हाल। तब यहाँ गुरु भाई बहना तीनों गोतनी बूढ़ी के कमाड़ी खोला हखान आ तीनों के बेटा बेटी हखन जरे जरे, तीनों के बेटा बेटी हखन ता देख रहा हलखन कि हमारा माई कैसे कैसे करल कर हखन। तीनों गोतनी पलान बना के गुरु भाई बहना बुढ़िया के कमाड़ी खोल दलखन ढढरी फूस के हले जे। अब बुढ़िया के जब खोला हखन उघारा हखन त गाड़ी छोड़ा किशमिश काजू अखरोट सारा चीज धैल है, आ पूजे वाला महादेव के भांग मिश्री गोटा हुमाद कपूर सला सारा चीज धैल है। जब धैल है गुरु भाई बहना आ सब में तुलसी जी के पत्ता एक एक गो नावल हखन, सब में तुलसी जी के पत्ता नावल हखन। ई तीनों गोतिनिया साहब से तुलसी जी के पत्ता उठा लेलखन गुरु भाई बहना, आ तीनों के बेटा बेटी हइये हखान आगू में सब देखल कर राखन बेटा बेटी की कैसे कैसे हमार मम्मी का रहे। तीनों कुल में से काजू किशमिश सारा में हलखान तुलसी जी के पत्ता नावल जो तुलसी जी के पत्ता चुन चुन के उठा के नदली में ना दलखन, तीनों ना दलखन तुलसी जी के पत्ता तक तीनों हो गलखन काउची कुतिया नैलखन नली में आ कुतिया तीनों बन गलखन, तीनों बन गलखन कुतिया गुरु भाई बहना। तब बड़का बेटा आवा खान ता कहा खान हाय भगवान हमारा उर्तिया कौची हो गली कुतिया। तब हुनकर बेटा का बेटी का खान सुना ना पापा दादी के घरवा से निकाल के तुलसी जी के पात गाड़ी छुआरा काजू किशमिश में नावा लालो जे तीनों मम्मी नली में ना दलखुन आ नालिया में नैला के बाद 3 गो कुत्ती बन गेलखुन। उ बेचारा माथा ठोका खान बड़का बेटा, फिर अलखन मंझला बेटा उ देखा खान कि हमार औरती कुत्ती बनल है, अच्छा 3 गो कुत्ती कहाँ से अले। बेटा बोला अखन मंझला के बेटा सुना ना पापा, दादी के घरवा में काजू किशमिश में तुलसी जी के पत्ता हलखन, जे उठा के बड़की मम्मी, हमर मम्मी, छोटकी मम्मी ना दलखन नली में, ओही के कारण बन गलखन कुत्ती। ओ बेचारा कपार फोड़ा हखन कि आय भगवान ई का ऐसन कर देला हमर औरत के। छोटका भाई इलखन ता देखा खन कि ई का गति होल है। तब छोटका के बेटा बेटी का खन, पापा जे दादी के घरवा खोलल खान आ में तुलसी जी के पात नावल हलखन गड़े चौड़ा काजू किशमिश ढेर सा दादी के घर में धैले आ नैलखन आ मम्मी आ तीनों मम्मी कुत्ती बन गल खान। अब गुरु भाई बहना तीनों भाई कपार फोड़ल कराखन क्या महादेव का ऐसा हमारा औरती बन के कर देला। अब बूढ़ी मामा बेचारी तो शिव चर्चा में भजन में लगल हखन गांव पर। अब 3 घंटा के शिव चर्चा से जब अइलखन हा त 3 गो कुत्ती मामा के दोहारी पर झोपड़ी तर लगल खड़ा हक बैठल हखन कुत्ती 3 गो। अब बेटा कहे लगल खन माई जे पुथू कुत्ती बन गेलो, तीनों बेटा एकाएक कहे लगल खन माई कुत्ती बन गेलो। पोता पोती कहे लगल खन कि दादी मम्मी तो हमार कुत्ती बन गेलो। अब बेचारी बुढ़िया रोना शुरू कैलखन कखन आ महादेव ये का कैला महादेव, हमर पुथू के कुत्ती बना देला महादेव, हम तोहर एको दिन तोहर कर पूजा कैले महादेव, हम ना रहनु महादेव, भक्ति में बोलनु महादेव, सगरो चर्चा में चलनु महादेव, गांव ग्राम जवार क्षेत्र सगरो बोलनु महादेव, तब महादेव हमर बेटा पुथू जुदा कर देलको, तोर पूजा कैलियो ता आ तैयो नहीं छोड़लियो तोहर पूजा आ चर्चा में बोल रही चललियो, आई का कैला महादेव की हमर पुथू रोना शुरू करे लगल खान। बूढ़ी मम्मा चिल्ला चिल्ला के रोवे लगल खान कि का कैला महादेव ऐसा काम कर देला महादेव के हमर पुथू के कुतिया बना के धर देला। अब ओने से एक ब्राह्मण के रूप में महादेव अइलखन गुरु भाई बहना, साधु के रूप में 100 साल के बूढ़ा बन के पक्कल पक्कल दाढ़ी मोछ बड़ा बड़ा नाखून, कहल खान ए मामा तू काहेला रोबल का रहा का। तब कहा है खान बूढ़ी मामा बाबा हमर पोतहू बन गेल कुतिया, हम महादेव के बहुत दिल से भक्त करहनु, बेटा पुतहू जुदा कर देला, कमा के एगो रुपया नहीं देवे लगल कि बुढ़िया बहुत खर्चा करा है, अतयो महादेव के हम काइनू पूजा, अभी हम पूजे चर्चा से आ रहनु महादेव से, अजे बाबा हमार देखा न तीनों पुतहू हमर कुतिया बन के बैठल को। बाबा कहल खान गुरु भाई बहना सुना बूढ़ी मामा एक बात कहियो, फागुन के महीना में अथी शिवरात्रि महीना होवा खान, शिवरात्रि महीना में जाके तू महादेव पर जल ढारिहा, एक लोटनी से ढारिहा, एक लोटनी में छान लिया निर्जला हुनकर गिरा खुंजे अल्लाह के छिड़क दिया तीनों कुतिया पर, 21 गो ब्राह्मण के जौनार करा दिया, जौनार करा देवा छिड़क देवा तो ओहे कुतिया चटथुन पतलवा ना ता तोहरा के पुतोहिया पुतोहिया जान रूप में हखुन ओहे रूप में हो जिथुन। तब कहा खन गुरु भाई बहना आय बाबा बड़ी दिन है अभी बाबा शिवरात आवे में, फागुन महीना या जावा बाबा, बाप रे बाप इतना दिन हमार पुतोहिया राती कुतिया बना, देखा तो 3 गो कुतिया जब लग के बैठल हखन सज से बैठ गल खन। हाँ बाबा देखा तो बड़ी दिन है बाबा फागुन महीना आवे में, शिवरात आ जा अब है बाबा जे कहा खान। तब ब्राह्मण बोला खान कि अच्छा तो जाओ आजे तू काम ही कर ला, जल ढार दिया, जल ढार के अनिर्जल ला के आ तीनों कुतिया पर छीट दिया। बेचारी अपन लोटनी उठैलखन लोटा आ जाके महादेव पर जल ढार दलखान, जल ढार के निर्जाला ढार छान के ला के कहलखन महादेव का दया करिया महादेव, हम बहुत भक्त ही महादेव, बहुत भक्तों में बड़ा भक्त हो महादेव, तोहर हमर पति जी मर गेलखुन गुजर गेलखुन सुबर के चल गेलखुन, आ तैयो तोहरा के पूजा हम ना छोड़ई महादेव, का ऐसा कैला महादेव हमरा। उ बेचारी तो लैलखान आ निर्जला महादेव पर से आ छिड़क देलखन तीनों कुतिया पर। फिर पुआ पकवान पकैलखान आ 21 ब्राह्मण के बोला के जौनार करेलखान, आ जौनार करबैलखान त ओहे तीनों कुतिया गुरु भाई बहना आ के भूखल पतलबा चाट लेलक। जब पतलबा चाट लेलक गुरु भाई बहना कुतिया त तीनों अपन अपन रूप में तीनों पुथू हो गेलखन। जब तीनों अपन अपन रूप में हो गलखन गुरु भाई बहना, तब तीनों पुतहु सास के पाँव में लटक गलखन आ लटक के क्षमा मांगे लगलखन के सास माँ हमरा के क्षमा कर दा, तोहरा के बड़ी हम सजा देलियो, तोहरा के हम बड़ी दुख देलियो आ दुख देवे के नतीजा सास के हमरा यह फलियत मिल गेलो कि हम कुतिया बन गेलो, लेकिन सास माँ हम तोहरा के जुदा ना रहे देबो। अब चार चूल्हा जुड़ा है जुटा हलो जो हम एक चूल्हा में हम रहे देबो, हम ना होवे देबो। माता पिता के दुर्भाव करला से की गति हो गेल जे हम कुतिया बन गेनु, तोहरा हम बड़ी दुख दे देलियो, लेकिन अब हम दुख ना देबो माता जी, हमरा सास माय हमरा के क्षमा कर दा। तीनों पुतहु ऐसे गोड़ में लटाक गलखन गुरु भाई बहना आ क्षमा मांगे लगलखन। हुनकर सास उठा के गला लगा लेलखन, क्षमा कर देलखन आ कहलखन कनिया हम तो महादेव के भक्त नहलियै, महादेव के त ना माँ जी हम तोहरा के कुल चीज निकाल के तुलसी जी के पात हम नैनू नली में आ हमें कुतिया बन गेनू, बहुत हम तीनों गोतनी मिल के तोहरा पर गलत काम कैलियो, हमरा के गलत के क्षमा कर दा। वही बेचारी बूढ़ी मामा तो क्षमा कर देलखन गुरु भाई बहना आ क्षमा करके पुथू तीनों के गला लगा लेलखन, गला लगा के आ तीनों बेटा पुथू से अपने बूढ़ी मामा बड़ी खुशी खुशी से रहे लगलखन। यही से कहल जाए गुरु भाई बहना कि ज्यादा उपद्र सास के ना करहु, तू ना करभू लेकिन महादेव तो देखे वाला हखन गुरु भाई बहना।